अजमल खरोतर की जय। बोलो रे भाई सब संतन की। का रे आपण टेजे बाय काई? ऊ टेजे बाय का आपण वत बेटे रे वाचा। अन म टेजे बाय भुजाई का चली जावाचा रे? होळी हेगी नी, मग कलर कोण नाके आळो? होळी हेगी, पंचमी हेगी। हा नी। कोणी काई? मस्त पैकी भजन बोले। फक्त भजन ध्यान रखाडो। काई रखाडो? आणि पॉइंट ध्यान रखाडो। मन मालम छ, आकाडो पेलवानच रमच। हा। बाई बशी रात्री। वर कोतलं कत लागून छ। फक्त कोणी पाच काई? लाख लावून कोचोर। समा करेच रे भगवान। शक्ती छेनी हमार कन। थोडी बुद्धी दे भजन गायेन। गायेन मारो राव। बेटेवाळेन करू वंदन। कोणी काई? काई? विषय। हा। शिवशक्तीर माई नाक दिनी। वा वा। आणि केलागी पहिले काय? अंधकार वेतो, शून्यकार वेतो, शून्य म वेती कच। वा वा। पटो काई विषय? ई तांडो काई अनाडीर छेनी। हा, हा। आकी एक ई ढोरक्यार छेनी। वा वा। ये तो पूरे ज्ञानी लोक आहे। हा। काय आहे चा? ज्ञानी। ज्ञानी लोक आहे चा। वा वा। आणि सांभळेवाळे वक्ता, नंबर टेकर, ये बी ज्ञानीच। वा वा, बेटो बाई, बेटो, बेटो, जरा बेटो। वनूर 10 तारीखेन नीलाबाईर जोडेम कार्यक्रम छ, वो बी काई नानक्या मनक्या छेनी। छेनी, छेनी। एक मर्यादा ती आपणेन चान्स देती ने। हा, पण आपणे मने माया जको बकू कर्या काई आपण। कोण जमेनी नी? ठीक छ। हा। अब तू के दिनी? हा। ये तीन बाळेन जन्म दे दिनी। वा वा। तार तीन बाळेन म लावू छु। पण हानू आणि मार बी। पण हानू केज महाराज। शक्ती रूपान आदिये। वर्ण सके ना शेष। ब्रह्मा विष्णु पुत्र भये। सेवा करे महेश। वा, वा, वा। ई कनार छ? कनार छ? जना बाप वन जन्म दिनो जना। वा, वा। शक्ती रूपान आदिये वर्णा सके न शेष। हा। ब्रह्म विष्णु पुत्र भये सेवा करे महेश। जना ब्रह्म विष्णु महेशेर अवतार वच। वा। जनाई शक्ती आगली छ। हा। पण आगलो कुण छ? कुण छ? अरे ना थोडी सांडची। ए बेरे गे नगरी जाया। ए। ना थोडी सांडची। हा, हा। गे नगरी जाया। ओ, हुकार्या। काई? ए भाई, एवढी ध्यान देन। भजनेर पॉइंट देख। अरे ना थोडी सांडची रे। हा, हा। ए पेरे के नगरी सारा। ए अरे ना थोडी सांडची रे। हा। ए पेरे के नगरी सारा। ये अंधकार धुंधकार जेरे पारा। आओ, लखन भैया। अनवर माई सुतो निरंकारा। ए रायरान हातोरी सांडची रे। हा, हा। ए लोके नगरी सारा। हा, हा, हा। ए रायरान हातोरी सांडची रे। ए बिया। ए लोके नगरी सारा। ओ, हुकारा भिया। काई? आयरन रे तो सांडसी बुणी। वा, वा। अन हातोडी रे, हा। तो वनूर आकार बुणी। हा। तो पछ आयरन, हातोडी, सांडसी। पहिले केन घडेर छ? पछ आयरन बनायन हातोडी सांडसी दोई चाली। चालच। पछ ये छ। हा। हातोडी सांडसी वो दोई लागरी छ आयरन बनायन। वा, वा। आता पछ आयरन कंती ये दोई तयार वेरे छ। वा, वा। तो पछ पहिले केन बनाया? केन? अंधकार धुंधकार पर निरंकार। वा, वा। काई? हा। अंधकार धुंधकारेर पर निरंकार, निरंकारे कंती शून्यंकार। वा, वा। महाराज, बाईर पॉइंट करूच तमीन। हा। केलागी शून्यंकार। हा। शून्यन कजी एक रेग वडेन लगाय। 9 होतं कसं? नऊ वच। नऊ ये नी। शून्यकार, शून्यकार आणि एक किरकिचे वन एक कच एक। म्हणजे? हा। यानी हिसाब बोली कच। हा। शून्य म्हणजे शून्यकार। हा। एक, एक म्हणजे कैवल्य शिव। दी जीव शिव। वा, वा। तीन, हा, तीन गुण। वा, वा। चार, चार अवस्था। पाच, पंचमहाभूत। वा, वा। छे, षट चक्रच एर माई। वा, वा। सात, सप्त धातुरो पुतळा बनायो। आठ, पाच तत्व, तीन गुण, अष्टधा प्रकृती बनायो। नऊ, नऊ। एर माई नऊ द्वार लगाय, नऊ विधा भक्ती बनाय। आणि 10, हा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, वायुव्य, ईशान्य, आग्नेय, पूर्व, धरती आणि आकाश। ये 10 दिशा बनाय। हानू कच भजन? हा। हुकारात भरू करीची काई? हा। योजना है तो शून्यकार। अन बोन दिन एकेर आकार। हा, हा। ए भिया। हा, हा, हा। वा, वा, वा। भजन ध्यान दो। हा नी। शून्यकार कंती। हा। वन आकार लगा, एक रेख बड़े वर आकार बनाय। वा, वा। एक। हा। एक ई शिव। वा, वा। दी, हा, जीव आणि शिवेर जोडी लगाय। केर लगाय? जीव आणि शिव। जीव आणि शिव। शिवेर जोडी लगाय। वा, वा। जेन कच। हा। जी बाई केलागी की बा म ब्रह्म विष्णु, हा, महेशन जन्म दे दिनी। हा। ई वरली दिनी। वा, वा। आणि तू कते ती दिनी, ई म तन बतावतो, ध्यान रखाड फक्त। हा। अक्षर पुरुष पेड निरंजन वाकीडा। तीन देव तो शाखा भय। पाच रूपी संसार। अक्षर पुरुष पेड है, वो पुरुष तर वेगळा वेतो। वा, वा। वर ढाईती जन्मे नाहीच। हा। कोनी काई? हा नी। जी वर ढाईती पहिले म तत्व वेतो। वा, वा। बरोबर छ काय रे? बरोबर छ काय? म तत्व। म तत्व कंती महातत्व। महातत्व कंती पाच तत्व, पाच तत्व कंती प्रकृती बणी। वा, वा। काय बणी? प्रकृती। प्रकृती। जना ऊ प्रकृती बणी। हा। जना ये म तत्व कंती वन आदेश दिने तीन गुणेर। वा, वा। की तन आप काई करेर छ कर। जना व थोडसं भजन बोलन बताऊं छु। गड गड मूरती हरो रे। म असो नाचतो महाराज। म असो नाचतो, आकाड छोड देतो। वा, वा। पण बाईर ऊपर नाचणी नामर्दानगी छ। हा। म आकाडो छोडन नाचू छु, मार कुठे यूट्यूब देखो। ई जेन सवय पडरी, हे टाळी बजार जेनच पडरी। म बाईर ऊपर कधी नाचाळो कोनी, वो नामर्दानगी क्यों। वा, वा। येन सवय पडी, ये ठोकेरो। गड गड मूरती। ए, हेगी कृपा मारे बापेरा। तीन गुणेन दिनो अवतारा। मजी कर कर। मार भजन ठळक ठळक रच। वा, वा। बेटे वाळे कळे सरीक भजन रच। हा। जना ये तीन गुणे कंती तीन देव तयार किदे। हा। कुणसो? सत्व, रज आणि तम। सत्व गुण ई विष्णु, रजगुण ई ब्रह्म, तमगुण म्हणजे शंकर। वा, वा। तिन्ही अवतार दे दिने। हा। आणि ब्रह्मेन के लागे, तू उत्पत्ती कर। वा, पण येती उत्पत्ती वे। केती? मूर्ती बणार के लागे, मूर्ती घडेर। येती उत्पत्ती वेनी। जना ब्रह्मा विचार करे लागो। गड गड मूर्ती। ए ब्रह्मा मूर्ती घडा। ये बिना। ये मूर्ती हेटे दिवाडा। ए गड गड मूर्ती, रे ब्रह्मा मूर्ती गाभोरी नगरी। ए गड गड मूर्ती, रे ब्रह्मा मूर्ती गाभोरी नगरी। ओ, याडी पॉइंट सांभळे काई तम? काई? के लागी ती नी, मेलाळो कत गेतो रे कस तू? हा। काई क्यू? मेलाळो। मेलाळो, येने जन्म दिनी जना कत गेतो रे कस तू? हा। आणि येच बोले, काई बोले? साती देवी मेलेर गोळी बनाई। बनाई। मेलाळी कुण हेती बोल? देवी हेती भोलेनाथ। हा नी। पार्वती मेलेर गोळी बनाई, गणपती बनाई। हा। पण मेलाळी पार्वती हेती भोलेनाथ। वा, वा। स्वतः दळ चढरोच। हा। लोकुन मेलाळी केरी ती। हा। विचारेर वात छे नी। जना ऊ ब्रह्मा मूर्ती घडो। वा, वा। मूर्ती टकेनी। टकेनी। मूर्ती तीनच घडो। हा। आणि आपणे नार काई रकाडेरच युट्यूब पेपर भजनच। हा। छनी महाराज, आज भी हो। तिन्ही तिन्ही मूर्ती बाळा हन परीच। संत सनातन छ कोनी? ये तिन्ही मूर्ती वडे लागी। वा, वा। जना ब्रह्मेन घोर पडगो, भगवान। काई? म अतरी सुंदर मूर्ती घडरोची, ये मूर्ती टकरी का? टकेनी, टकेनी जागे। जना के लागो, ये ताड़े टकेवाळी छेनी। छेनी। तो के लागो, काई कारण छ? काई छ? येंडो शक्ती छेनी तना। ए छोरा, वा, वा। मूर्ती घडेना। ए गड गड मूर्ती, हरे ब्रह्मा मूर्ती गाभोरी नगरी। ए गड गड मूर्ती, हरे ब्रह्मा मूर्ती गाभोरी नगरी। जना ऊ मालक के लागो वना। हा, अक्षर पुरुष के लागो ना बाळा। काई? तार माई शक्ती छेनी। अन जतोडी तार माई शक्ती छेनी, ओतोडी मूर्ती टकेवाळी छेनी। हा, छेनी, छेनी। ई आवडा भला दिपाड शरीर हो मनक्यारो। वा, वा। शक्ती बिना निष्फळ छ। हा नी। येर माई शक्ती रेतो मनक्या बोलिये। वा, वा। येर माई शक्ती रेतो चालिये, पहिले अर्धांगी शक्ती येम नाको। हा। आपणे माई शक्ती जे छे ने, वा, वा। ई शक्ती अर्धांगी येम नाको पहिले। वा। पछ ई मूर्ती घडो। हा नी। पछ मूर्ती घडो, ये शक्तीन के लागो। काई? अब तोर काई पसार करेर छ जको कर। करल, करल। जना वत भजन के लागो। देवी बणाई विराट सीन धणी। बाई बणाई विराट। वा, वा। येर हाते तीन फोडा आती केरी तिरी। हा। भजन फक्त सांभळो, म भजन पॉइंट पच बोलू, म किमी बकूचू काई? म बकतो कोनी, युट्यूब कार्यक्रम छ, मार कार्यक्रम काई एक जाग चालच काई? पुरे महाराष्ट्रात चालरो तमारा आशीर्वादेती। बाकी जे वाचूचू जकोच बकूचू। हा। येनु नाही काई? ठालो नंगारा ठोके। पण 24 अवतार छेनी कधी विष्णु भगवान? अरे, पण केदूचू 14 अवतार तो वर मनुरे छ महाराज। हा। 14 मनु छ कोनी जगेन? येनुन काई कळेवाळो छ? ये मर्देन कळच, ये टाळी ठोक्याळेन हेट्याळेन काई कळच? बाई बणाई विराट। बाई बणाई विराट। ओ, सांभळ दे केवढी भजन। पराशक्ती रोजाई खेळा। ए भिया, हा नी। सारी भर मेली जाळा थाळा। बोल, बोल। येर माई वडालार पाया धणी किती दिनारा। येर माई वडालार धणी किती दिनारा। ओ, श्रीमद देवी भागवत गीतार वात करू छु तने। हा। श्रीमद देवी भागवत गीतार वात छ। हा। प्रकृतीरो छ ई खेळ, सारी भर मेली जळथळ। जेर माई वडलारो पान। हा। काई वेतो? वडलार पान। हा। भारती बाई, वडलार पान काई वेतो येर वळख कर। वो पान विष्णु बाळा। वा, वा। ओर नाभीती निकळो कमळा। हा। पछ जलम दिने परमेन देवी बणाई विराट। काई? भजन पॉइंट छ महाराज। हा। फक्त ध्यान दो तम। कोनी काई? वो पाने विष्णु बाळा। ए भिया। ओर नाभीती निकळो कमळा। बोल, बोल। पछ जलम दिने परमेन। आणि बाई केलागी, मार मा बेन बेटी छ कछ। हा। येन ठोळीर गीत बताऊचू कछ, म बताऊचू। हा। तारोज गीत तोन बोलन बताऊचू, फक्त ध्यान रखाडेस। वा, वा। कोनी काई? काई? वो जळथळेर माई वडलार पान। हा। वो पाने विष्णु बाळ। वा, वा। वो नाभीती निकळी कमळ। हा। वो कमळे माईती बरमेन जलम दिनी। हा। आणि वो बरमे कंती तंबू गुणियाळे शंकरेन जलम मळो। वा, वा। काई की पहिले विष्णु जलमो, हा। पछ ब्रह्म जलमो, हा। आणि पछ शंकर जलमो। शिव म्हणून। कोनी काई? हा नी। तिन्हीना जलम देन ये भारती वर मांगियो ना। बोल, बोल, बोल। केरी नारी बणाओ मैं। वर खेळे माईती। वा, वा। ये तिन्ही बाळा जन्मे नाय। आणि ही वनून वर मांगी। वा, वा। काई केलागी? मन वर दो। हा। जना ये केलागी, हम तारे ढैती जलम लिदे। जलम लिदे छा। आणि तोन वर कुकर काई दे। तोन कुकर काई। ही कथा काई? श्रीमद देवी भागवत कथा। हा। आणि इमडागेर कथा तमेन कू। जना ई काळ निरंजन मानसरोवरेर माई पडो तो। पडो तो। जना ऊ पार ब्रह्म, होमकाळ पार ब्रह्मेन विच्छा वेगी। काई? बरे 16 बेटा वेते ते। हा। जेर माई सजानन नामेरो, आछेत नामेरो छोरा सरवर नंदीम नायन गेतो। हा। जना आछेत नामेरो छोरा, सजानन नामेरो छोरा वटाडीन मेले ते। जना ई सुतो तो। के माई? मानसरोवरेर माई। पछ ई सजानंद केलागो, येन जर म आब वटाडू छू, हा। तो मन ई श्राप दे दिये। दे दे। जना वो एक मायावी इंडा, हा। वो मानसरोवरेम छोड़ो। छोड़ो। वोर गड़गड़ाट आवाज वियो। वियो, फुटो। गड़गड़ाट आवाजेती येर नींद जागी। जागी। जना ई क्रोधेती देखो वोर दी भाग वे। वेगे। कतरा भाग वे? दी। दी भाग। जे म लार केलागो तो। हा। कि अक्षर पुरुष पेड़ है, निरंजन है वाकी डार। वा, वा। तीन देव शाखा भये न पात रूपी संसार। बस वो अक्षर पुरुष, हा। दी भाग वे। वा, वा। निरंजन आणि काळ पुरुष ये दी वो भागी। वा, वा। के रे? हा। इंडा रे। जना ई निरंजन वो पार ब्रह्मेन जातानी केलागो, भगवान। काई? मन एक ब्रह्मांड तयार करेर। करेर छ। वो केलागो, 70,000 युग एकी पगे पर तप करतानी। हा। ई ब्रह्मांड तयार करेर परवानगी लीधो। वा, वा। पछ ब्रह्मांड तयार करे पुरता ओर एकलेर ताकत कोनी पुरी ती। हा, हा। करतानी डबल वो पार ब्रह्मेन डबल भक्ति करतानी वोडेती शक्ति मांगो। हा। जना ऊ केलागो, म तोर माडेती एक इच्छा शक्ति बणान देऊ छू। वा, वा। महाराज केलागो, उनुर नातो काई छ? जना वडे इच्छा शक्ति मेलो। वा। आणि एक काळ पुरुषेन केलागी। काई? काळ पुरुष म्हणजे निरंजन। वन केलागी, भा, मन ऊ मालक तारडे मेलो तो तोन काई मांगेर छ जको मांग। मांगला। जना ऊ काई केलागो, मन हानू मांगू नी। हा, हा। काई? म हानू मांगू नी। हा, हा। तोन मार श्री बणाई। वा, वा। जना ऊ केलागी येंडो। हा। वो बापे कंती तू जलमेन आयो। हा। आणि वर ढैती म बी जलमेन आयो। वा, वा। तू मार भाई छी। हा। म तार भेन छू। भेन छू। वो वतच कोनी अवतार बदलाय। हा। कलियुगेम बदलाय बजे एकदा। ज्ञानेश्वर माऊली, हा। मुक्ताबाई। वा। ये भाई भेन छे। हा। ये कलियुगेर माई, हा। शंकर भगवान। खोटच महाराज, मार भजन हानू पाहिजे बा, येन कळच काई? ये डोड डोड भजन कोनी काई? काई? जना वत ऊ केलागी, ऊ मालक। हा। तोन न मन दोईन एके ढैती बणान मेलो छ। दोई ढैती? हा। बणान मेलो छ। वा, वा। अन पछ तू मार भाई छी, म तार भेन। भेन छू। केलागो, कोनी, कोनी, म तोन भोगेस भाई छोडूच नी। जना ऊ घबराताणीन ओर श्वासे द्वार पेटेम चलेगी। चलेगी। वजी जप मांडन ओन पेटे माईती बार काढ। जना केलागी, चंडाळ आब तरी विचार कर। कर, कर। तार कोके माईती जन्म लीदी छी, तू मार बाप छी, म तार बेटी। बेटी। पछ बाप बेटी कलियुगेम कद बणी मिली छ। हा। मार भजन पूरो हे दी। कोनी काई? काई? जना? काई? वो बाळ हेनुन जन्म दिनी, वत वर मांगी ती। हा। कत वत। अन पछ वतेती मुंडाक आब भजन चालू कर। पछ येतेती ये बाप बेटा बणगे। वा, वा। जना केलागी, आब तरी विचार कर। हा। म तार बेटी छी, तू मार बाप छी। हा नी। तोन मांगच काई जको मन द, म तोन पूरो ब्रह्मांड रचेन दच। येतेती मुंडाक ब्रह्मांड रचिये, ई भारती बाई। कोनी काई? हा। आणो लाग रे, सेवाला तोन आणो। वेळो वेगी रे। दयाळू तोन वेळो वेगी सेवा बोला। ओ, महाराज, मन थोडी परवानगी दचो काई? दीच कडवार भजन छ। मार मा भेने बोलन बताऊं, वो बोली तो म दी बोल, दीच। कोनी काई? काई? जना ई भारती जन्म लीदी ती। हा। जना वो मालकेन किदी। काई किदी? पामडी दरवीरा रमेन जाऊं छू। वा, वा, हा। पामडी दरवीरा रमेन जाऊं छू। ए पामडी दरवीरा रमेन जाऊं छू। पामडी दरवीरा रमेन जाऊं छू। ए पामडी रे ऊसपुरी कोनी, दन डुबगो, दन डुबगो, वाटेन कळो कोनी। ए पामडी रे ऊसपुरी कोनी, दन डुबगो, दन डुबगो, वाटेन कळो कोनी। हो, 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 हो। हा। पामडी म्हणजे? काई? पामडी म्हणजे ई प्रकृती मांगी। वा, वा। काई मांगी पहिले? प्रकृती। मन ई प्रकृती द, असो देह द मन। द। म जगेम फरेन जाऊं छू। हा। पण येर हूस पुरी कोनी वी। कोनी। पण ऊ केलागो, तोन पामडी दे दूं छू। दे दूं छू। पामडी म्हणजे? हा। कुडी दे दूं छू। हा। पण कुडी हानू शोभेनी। शोभेनी। बस काई मांगी? काई? भुरिया दरवीरा रमेन जाऊं। ए भुरिया दरवीरा रमेन जाऊं छू। भुरिया दरवीरा रमेन जाऊं छू। ए भुरिया रे ऊसपुरी कोनी, दन डुबगो, दन डुबगो, वाटेन। भुरिया रे ऊसपुरी कोनी, दन डुबगो, दन डुबगो, वाटेन कळो कोनी। हो, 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 हो। हा। निस्ती प्रकृतीती कोनी हाळो। पछ? येर माई जीव नाक। भुरिया म्हणजे जीव। वा, वा। जना म ब्रह्मांड फरेन जायू। हा। कोनी काई? वा, वा। जना म वत फरेन जायू। हा। जना वत भजन केलागे। काई? भारती तार मार दोईरी जोडिये। भारती तार मार जोडिये। भारती तार मार। ए भारती तार दोईरी जोडिये, भारती। ए तार मार दोईरी जोडिये। हो, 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 हो। हा। थोडसे वडेन दिनेच, टांग पसारे गरज आयेनी। हा। भारती तार मार दोईरी जोडी। जोडी। कुडी ही नवरी, आत्मा हा नवरा। नवरा, वा, वा। तुकाराम महाराज केला। केलागो। ही जोडी छ। हा। कोनी काई? प्रकृती छ वन ताकद छ। वा, वा। प्रकृती छ वन ताकद छ। हा। जड छ वन चेतन छ। छ। ये काई बोलिये बगर कणदोरी, डोड भजने टाळी ठोकेवाळे। हा। भारती तार मार दोईरी जोडिये भारती। ए तार मार दोईरी जोडिये। हो, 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 हो। धन्य धन्य केणु पितांबर शिवरामेना। वा, वा। वडरा तांडेना। हा। एकवाना दिन रे। बाबू मारे, बाबू मारे, मारो राव। घणा जीवडा तुटाचा रमेन, रमेन। आणि, आणि। धन्य धन्य केणु मार कैलास महाराजेना। वा, वा। लगा मेलो ध्यान। एकावना दिन रे। बाबू मारे, बाबू मारे, मारो राव। कुत्रा, मन मारेम काई चूक छेनी, पण मन मार अंकुश भाऊ केलागो। काई? एवढी लोक आछे भजन सांभळच। हा। नी तो म काटो तो लोळा तोडू छु। पण तमार धाकेती चमकरो छु। वा, वा। धन्य धन्य वेगे मार गुरु बंधुना। वा, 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 वा। अंकुश महाराज हरिनामेर करा भजना। ए छोरा। 51 दिन रे। भगवान, भगवान, भगवान। नाचन चाली उमा हे माने। हो, कोनी काई? काई? पिसा चलिया रे चले वेंडो ढाई वेना। हा, हा। घणे पिसा लागे भाडेना पडेना। वा, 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 वा। थोडेसे का बोलो रे। भजन, भजन, हा, हा। हो, धन्य धन्य केळू मार गुरुदेवेना। ए भिया। गौतम महाराज हरी नामेर करा भजना। हानी, हानी। वरो रेणुचा जेता केडाने। 51 देव रे भाऊ। जय सेवालाल।